सबसे पहले धनुष तुरे के गई रहे सुधानवा चौबीस दस के राजा रहे सबे राजा हो लाइन कर बहन भाग गई बिया केकरा से पूछता नहीं हम रउआ दादा से पूछता नहीं अच्छा तो हम राजा नहीं खिला गो बाप चेहरा से तो बुझाता कि पकीच मार होवो ए ब्याजी हां ई काठी के हाला भइल बा राजा जनक जी पूर्ण कइले बानी जे वीर धनुष के तूरी बेटी सीता से नाता जोरी इसे सब लोग राजा लोग धनुष तुरी आइल बा इतने बस बात बा इतने बस बतिए बा अरे महाराज जी का सोचनीय काम बा हमने के तू भाई आइल बानी से का जरूर भाई सब टिकर फोटर के बोलवला के अच्छा हमने के तू भाई आइल बानी से धनुष के थुरन सा आ दोनों भाई ठंडे ठंडे लेके चल जान सा धनुष के थुरब तुरबा ना अच्छा शुभ नाम का होता हमार नाम हमार नाम पूछता नहीं ना हम बाबू थारा बाबू के नाम राहुल काका के पूछता नहीं अरे हमारे नाम रजाओ है रजाओ के माने का रजाओ के माने सब राजा लोग के बाप ये अपना बाबू के बाप है राजा अपना माई के बाबू नहीं कहेले अच्छा इहे राजाओ हमें रवा राजा है जी एक कैसन लागत नहीं बाप चेहरा से तो बुझाता कि रवा खून बेचवा राजा अरे यहाँ के जूता सिले राजा हुई साल में कोई हाली खून बेची ले अरे मत पूछी हम लड़का लोग के टीका टीका खून घींची ले अच्छा राजा है हाँ जी राजा ना है राजा के सार खड़ी लागत राजा के सारथी कहो सारना अच्छा राजा का सारथी हमें सारना हमें राजा है जी रउआ पाहुन के लोग लसार कहे ये चिन्ह काम न हो देखी तो राजा है रउआ हाँ जी राउर शुभ नाम हमार नाव तो दरिया में चलता रउआ नाव के नइखे कहो हाँ नाम के कहता नहीं अच्छा राउर नाम हमार नाम मऊगापुर के सिंसी महाराज कुमार है अच्छा ये कंडोरिया राजा हमें गांडूस तेरी भूत के मच्छर काटो रउआ राजा है जी अपन शुभ नाम नहीं जाना ना काराजोर काला जोर घर कहाँ हो हॉस्पिटलपुर अब अपन नाम काराजोर बाबूजी का नाम मलेरिया सिंह बाबा का नाम बुखार सिंह दादा का नाम कह दिया ले आई लाठी बहन चोद के मार के भगाई तो अरे राजा है जी एकरे बहन के नाम है डाई जी एकरा मौसी के लड़की के नाम है फलाई जी एकरे बहन के नाम है पेटवथिया रवा राजा है यस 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 यही कहाँ से बोला तारे हो मुंह से ए हम कहने नीचे मुकी अरे ये ना हांगकांग के राजा हूँ अरे हम फ्रैक्चर कर देगा फ्रैक्चर कर देगा ये भाई तो इंग्लिश बोला तारे तो अपन शुभ नाम नाम काहे खातिर पूछाता जी नाम पूछाता कहीं धनुष कहीं धनुष तोरे आइल बानी कहीं धनुष तोरे मारे उड़ा फीट उठा गई लाश रउआ घरे पहुंचा दिया राजा धार उधार ले ले बानी कि ना रास के नाम बताई कि पुकार के हम तो कहता नहीं कि रउआ पुकारे का नाम बताई हमार नाम हम नेपाल के राजा है नाम है काठमांडू सिंह अब बाबूजी का नाम तमिलनाडु सिंह बाबा का नाम भूटान सिंह अच्छा बदल गई तुरंत बदल जाये दादा का नाम दादा के बतौनी है ना 3 आदमी के 2 आदमी के कहनी हम 3 आदमी के बताओ माई के नाम माई के में कहा लिखा था जी अच्छा एकरे माई के नाम नेपालिया अच्छा राजा तो निखार होगी तो आई तो राजा आई इहे को राजा चलल बारे कैसे बबुआ कैसे भाव में खड़ा होता लेके एकदम पॉइंट पॉइंट कैसे बबुआ कैसे राजा चलल बारे कैसे आरे धनुष न उठे हाफो आरे हुर रे सहुर नहीं छोटा चुकुरा पुकुर रे सहुर नहीं चलिए राजा धनुष को तोड़िए चलो
राजा के का भइल हट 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 हाय पर का भाई राजा के का भाई ए भाई राजा का दांतों लागल बा। राजा के दांत लगी तो राजा बोलते कैसे अरे खाला दांत लगा रहे तो भीतर से ताकत हो। अरे राजा के मिर्गी आ गल के जूता सुंघाओ जूता चप्पल लेके सुना के राजा का भाई अरे हो ये गरीब अरे बाप धनुष टूटी चाहे ना टूटी सार प्राण खींच लिए सर बाप कादू माई और खीर पूरी बना देले बाड़ी। माई और मूरी पर लेके एकदम पूरी बाटो तारी अरे वो हार जाता है नहीं खीर पूरी बटाई ए खाली और धनुष तुरी तुरी तो अब हुब नइखे करत हो अरे बिया वाली बात बा टड़ाई जोर लगे बड़ा जोर लगे अब रउआ पैसा अब तने हे राजा के आवे दी हां हां जाई रउरा राजा अब हई राजा तनी भारी राजा आवस आई तो रउआ तनी अपन कमाल दिखा दी राजा के का भइल का भइल राजा के ए भाई राजा कहत रे धनुष ना टूटी बहुत कड़ा है राजा हसियार मारे लाज चला ए बिलास जी अच्छा उहे ब्यास जी ई राजा धनुष धइले बारन जी धनुष की पहाड़ हो जैसे धनुषवा उठैनी हो हां धनुषवा सीधे छाती पर आ गइल हो छाती पर आ गइल हो तोरा और धोती खराब नानु भइल हो तोरा हिका बनानु गइल धनुष के उस टस मसना भई तो गोस्वामी बाबा रामायण में लिखता का हो जब प्रभु कइनी धनुहिया के हो जब प्रभु कइनी धनुहिया के हो बजा भैया जोर से बजाओ तारे है ना काकी अरे बजा भैया जोर से बजाओ तारे जब प्रभु कइनी धनुहिया के हो बजा भैया जोर से बजाओ तारे रामचंद्र जी जब धनुष तुरंत पर जोरदार ताली बजावे के बाद जोरदार ताली बाजी देवानों का पुष्प लेके उड़ेला विमानवा में देवानों का पुष्प लेके उड़ेला विमानवा में तुरदी हले भगवा शिवजी के रखल धनुहिया सरस्वती माता की भारत माता की सरस्वती माता की मारी एकरा मुंह पर भसान झंडा फहराई हो कि झंडा के पास धराई रहुआ थे ना छोड़ दी तबियत जय जी सरस्वती माता कहतन है तनी सर धनुष तुर देनी हां धनुष तुर देनी चाप दे कुछ का तेरे धनुष के धनुष के तुरनी पुचका ठीक बा इहे शिव जी के पिनाक हो यह शिव जी के विनाश विनाश ना पिनाक हो इहे शिव जी के चाप हो हां ये शिव जी के चाप हो ए लेखा चापे के चाहिए उनका आई धनुष हटाई अभी हे धनुष टूटल आ तमाम सखी लोग जल्दी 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 तनी अब तनी इनका के जल्दी से दुल्हा बना दो लो ए गांव का हजाम ठाकुर का नाम का है भैया ठाकुर आ ठाकुर के नाम हजाम हजाम का नाम ठाकुर अरे जाए भाकुर
जल्दी जल्दी अब इनका के जल्दी दूल्हा बनाए बैठ जाए बैठी तो जल्दी जल्दी ए टीका टीका जल्दी से लगाओ टीका जल्दी से लगाओ टीका ए माला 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 पे धवले दीपू साला माला पे धवले दीपू साला माला पे धवले दीपू साला बबुआ देखिए ये राउसार हवे ये तिलक चढ़ाई है हाँ हाँ बाद में लवो मिलाई है बाबा इरा और के हवे जी यहाँ के हैं यह कहू ना ये कहना कुछ कहू ना इनके बाप का बेटी से और बियाह हुई एक मछा का मछा जल्दी से टाई टाई ए टोपी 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 पहनावले दीपू फोफी टोपी पहनावले दीपू फोफी ठीक बा अब कमेटी के भैया लोग से नहीं हो रही कि राम जी खाती तनी धोती चली आवे कि तनी राम जी खाती धोती चली आवे देखी तो दूल्हा के तब तनी चारों बगल घूम के प्रणाम कली सभे के प्रणाम कर है नहीं तक दे ए दुल्हा आंख मारता नहीं है बस आंख मारो तनी हां है मटकी चलावत नहीं ए बबुआ अब तनी राम जी खाती तनी जल्दी धोती आ जाए आ जाओ लड़के लोग बैठा धोती जल्दी से पहिरावा धोती जल्दी से पहिरावा धोती ए पोछिटा पोछिटा गर्दन पाले पोछेटा गर्दन पाले बाधा पोछेटा इहो पोछटा पारा चबा गइल बा ए पोछिटा पोछिटा दूल्हा के पोछेटा गर्दन पाले खासा पोछेटा गर्दन पाले खासा पोछेटा ये राम जी तैयार होकर एकदम आइल बड़े तो सीता जी रहू आ जाए इनके के बना दिया खड़ा हो जाए तो चलली राम जी के कनिया हो बबुनिया चलली बबुनिया चलली चलली राम जी के कनिया हो बबुनिया चलली राम जी के कनिया हो बबुनिया चलली बबुनिया चलली चलली राम जी के कनिया हो बबुनिया चलली सीता मैया राम जी के इन्हें राम जी माला लेके खार बने इन्हें सीता मैया माला लेके खार बारे राम जी की उम्र है 15 बरिस सीता जी की उम्र है 6 बरिस सखी लोग कहता कि ए दूल्हा का अपन मुरी ना झुका ना काहे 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 हम कहते नहीं काहे तरुआ कहते नहीं काहे मुरी काहे ना झुकाए मुड़ी काला झुकाम मुड़ी कहे ना ढुका है भाई हो तो दूल्हा बारे मुरी ना झुकाए मुड़ी ना झुकावे आए मुरी ना झुकाए के काहे
इंसल्टी होला। ए उल्टी होला। राम जी इंग्लिश में बोला तारे इंसल्टी होला। काहे मुरी ना झुका में मोरानी से ना झुकावे। हाँ बहुत तरह के मेहरारू के सामने ना झुकावे के। बरियार मर्द के देख के पेटकुनिए पड़ जाएगा। सखी लोग कहते है दूल्हा तई ना मुरी झुकाएम नु तई मिथिला हो भुवनौटो कुछ आ जा। सखी लोग कहेला कैसे हर धनी सासिरावा झुकैती है रामचंद्र दूल्हा सिया चली है गर्दन में हार है राऊ राऊ मोरिया दूल्हा बहुत दीनन के मोरसिया बारिशु का वार है मोरसिया बारिशु का वार है सखी लोग कहता कि ए सखी ए सखी ए सखी सखी सैया रोजा रतिया के महला महला की कुछ कहेला ए सखी माला पहनाइबू अरे बाप तो सोचा तारू जो चहलू तौने तो भई माला पहनावो आ पहिरावो सीता जी अपना राम जी के माला पहिरावो सीता जी अपना राम जी के माला पहिरावो सीता जी तनी माई बहन लोग विशेष तनी एने ताकि लोग ए भैया रौरो डांस जोनीली भर से कम नहीं खे साफ रहुआ कादरे खाली नाचत है कहे का बा कैसे हरे गाला में माला डाली तोरा पर अरे राम जी तो खुदे गोर पर गिर जाता नहीं कहे का बा कैसे गाला में माला डाली तोरा पर आज वैसे हो गईले तोहर सजनवा आज वैसे हो गईले तोहर सजनवा ए हे बतिया के ए हे बतिया चार मरिहाना ओहिरा हो सीता अपना पीले हो ठीक कहली
के भैया भेदिया गणेशी के जबले आई गणेशी के कहे बहना के मौगी कमेटी के भैया लोग से नहीं हो रहा बा कि पंडित जी के गणेश पूजाई भेज दी सब हम तक कहता नहीं कि ए पंडित जी हाँ जी अब टाइट रहे पंडित जी हाँ जी गणेश पूजाई कितना भई अरे 4 गो दुल्हा 4 गो दुल्हन लो बा 400 साढ़े 5100 भइल 5150 हाँ तो हम कहता नहीं कि 5100 छोड़ दे हाँ 51 रुपया ले ले हाय पूंजी में घाटा लगी बबुआ उंग मत करो बुझाते ही कर बाबू खेत बेच के ले आइल बारे तो तारे पूंजी में घाटा लग जाए पंडित जी का भोजन में का लगी भोजन में लगी भोजन में जी पहले मंत्र पढ़े के बाद भोजन अरे करे पंडित जी का भोजन में भी चूड़ा लगी ना बेल चिवड़ा अच्छा हम तो कहें जे धान दही खिया दिया धान दही खिया दिया कि लागस के कुर के भागे मंत्र पढ़ी पंडित जी मंत्र पढ़ी पढ़िए ब्राह्मण के देवता अब कमेटी के भैया लोग सामने के अच्छा काशी के अरे है के तार पर के पंडित जी है ओ काशी के पेरल है काशी के फेरल ना है यहाँ के काशी के पढ़ल है तो काशी के पढ़ल है तो मंत्र पढ़े सब पहले मंगाई गणेश पूजाई तब मंत्र पढ़ाई 100 के चेन मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि षष्ठी वाचन अतना में थोड़े हुई हाँ अब बोली तो अब तनिया के तुरंत बना दिया था ओम गजाननम भूतगणादि सेवितम कपित जम्बू फल चारु भक्षणम उमासुतम शोक विनाशकारकम नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम चलिए विनोद साहनी जी की ओर से गणेश पूजाई आ गइल बा अरे हाथ ना दे के पंडित जी के मन खराब करे मलू जी पंडित जी नाना प्रकार के मंत्र पढ़ले बारे अब तनी पंडित जी के सखी लोग कहेला उखिया के भुआ तै चल पंडित जी के भुआ सुनी पंडित जी अब हाली हाली बेदावा पढ़ाई गोसाई सुनी पंडित जी बसवा के कोई रोज पंडित जी के कोई सुनी पंडित जी अब हाली हाली बेदावा पढ़ाई साई सुनी पंडित इनरा के काई रोज पंडित जी के भाई सुनी पंडित जी अब हाली हाली बेदावा पढ़ाई गोसाई सुनी पंडित बता के चलाऊ सी ऐसा पंडित जी के मौसी सुनी पंडित जी अब हाली हाली बेदावा पढ़ाई गोसाई सुनी पंडित जी जैसे चेमनी के धुआं वो सब पंडित जी के भुआ सुनी पंडित जी जैसे गंगा जी के पानी वो सब पंडित जी के नानी सुनी पंडित जी अब हाली हाली बेदावा पढ़ाई गोसाई सुनी पंडित पिठावा के भेली ऐसा पंडित जी छोड़दा चलली प्रथम चुमावन आमा चलली दूसरे चुमावन चाची चलली तीसरे चुमावन चाची चलली बबुआ के आशीर्वाद लुटाइले हुरे सखिया धीरे धीरे चुमाइले हुरे चुमाइले हुरे सखिया धीरे धीरे ए बबुआ प्रथम चुमावन गांव भर के दीदिया दूसरे चुमावन फुआ चलली तीसरे चुमावन मौसी चलली
चली हमारा पचावा चुमावन रमेश के दीदी चलली ए बबुआ साथा चुमावन दीदी चलली साथा चुमावन दीदी चलली बबुआ के आशीर्वाद बबुआ के आशीर्वाद लुटाइले हुए सखिया धीरे धीरे हुए सखिया धीरे धीरे यही में कहेला लोग अरे हाथमा में चौरी औरी गरमा हंसलिया लुटावे हाथमा में चौरी औरी गरमा हंसलिया लुटावे हमर चाची वसीली चुमावे हमर चाची वसीली चुमावे चाची रवा कहे बाकी बनिया के चुमाई पैसा से कोनो बात नहीं के ऐसे के खाली चुमा लेवे के बा हो चाची के भेज मौसी मौसी के भेजे सब या के चुमाओ पैसा दी करिया देता नहीं पैसा दे ले रहले अरे खाइबो ना पियाबो मोटाइबो पैसे औजी खाइबो ना पियाबो मोटाइबो पैसे हमरा भैया के जोना मोटाइबो पैसे हमरा भैया के मोटाइबो पैसे खड़े दुल्हा के चाप गइल तो दुल्हा के चापतिया दुल्हा ए दुल्हा ए भौजी का करत दिया कुर्सी टेढ़ हो गल तन सीधा कर तन ऊपर और भौज के अब बैठ अब के जाता चुमावे के जाता चुमावे हो ये न भौजी हिया ई भौजी ना होई ई रमेश भाई बो होई बड़ी लाइदारो हिया कहेला लो कैसे कैसे ए बबुआ तो रमेश भाई बो अरे गार्डन के सारी पपले मारली भौजी गार्डन के सारी पपले मारली देवर के बियाह होता यही ना हो जाए हेलो भौजी भौजी कहत रहे कि हमारा देवर के बियाह होई हम मुर्गी पर मुर्गी मारे नाचते नहीं खूब नाचो तो और के नाचो बाबूजी भाड़ा भोगले बने भौजी कहले भैया कि हमारा देवर के बियाह होई तो बड़ी डाहे तो रमेश भैया तनी कुछ अपना परिवार के दे दी रमेश भौजी मामा तो भइले में हरमौगा में हरिया छोड़ के ना आइले बाबा तो हरमौगा में हरिया छोड़ के ना आइले मामा तो में हरमौगा में हरिया छोड़ के ना आइले बाबा आई राम जी थी राम जी के मामा इमली घोटाई हां सारी दिया गोल बा घोटाई इमली सखी लोग कहेला का कहेला रोतरी एही के दिया के आरा बक्सर में उनके भाव में गावेला लोग सखी लोग क्या हो कि मामा हाली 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 ना तेजी में ए मामा हाली हाली इमली घोटाई है मामा हाली हाली मामा हाली हाली इमली घोटाई है
मोछ औसन मामा के मोछ मामा हाली हाली जैसन इनारा के काई औसन मामा के माई मामा हाली हाली नेक देवे में तनी ना शरम होए मामा मामा हाली हाली ए मामा हाली हाली मिली हो तो जाए मामा मामा हाली हाली मिली घोटा देनी अब पूछी जुड़लू हो महिला जुड़लू हाँ हाँ भैया जुड़लू हाँ बहना जुड़लू रे हाँ भैया जी हे जुड़लू हाँ देखी बाबा अपना बाप का बेटी के निमन से पानी पिया न तो गरा धली अरे कैसे के न हई है हो आमा तोहरी हो बुनिया कैसे के ना हई है हो आमा तोहरी बुनिया अरे नहीं खेलौ लो कमाए आमा नहीं खेलौ सा बुनिया के लौकत लुकाए आमा जिया जिया आए हमरा बात याद पड़ता एगो हमरा बगल के एगो चाचा रहल मुकेश भाई एगो हमरा बगल के चाचा रहल तो उ डेक किनले रहल आ रेडियो से कनेक्शन करके बजावो तो एहिंगा ऊपर हिंदी गाना बाजे भोजपुरियो गाना कबो कबो बाजे लगे तो एक दिन एहिंगा सुतर ले आ बाजते बाजते बांग्ला गीत बाजे लगे तो हम जाके कहने के मर दे है सुनत रह कौन गीत बजता तो कहते रहे कि हमारा बजला से कोनो मतलब नहीं थे कोनो गीत बाजे हमरा खाली आवाज सुनाए के चाहिए हमरा खाली आवाज से मतलब बा तो वो बहुत लयदार बने तने हिलाई तो कहे लो कैसे अरे साबुन भी तैयार है शैम्पू भी तैयार है साबुन भी तैयार है शैम्पू भी तैयार है जल्दी से नहा लो बेटी जाना ससुराल है जल्दी से नहा लो बेटी जाना ससुराल है तेरे बढ़िया से उठाइए करके अरे अपन पूछ सरियाली पहले पूछ साबुन भी तैयार है शैम्पू भी तैयार है साबुन भी तैयार है शैम्पू भी तैयार है जल्दी से नहा लो जल्दी से नहा लो जल्दी जाना ससुराल नहमावन भइल बा अब ओकरा बाद सीता जी का जोड़ा पहनावल जाला एजा सीता जी खातिर साड़ी के नेक होला बाकी कमिटी सब लोग मुर्गी के इतना बात जब बेटी अपना बाप से पूछेली तो बाबूजी का जवाब ना जुड़े कि कौन ऐसा हम बात कहें कि हमार बबनी संतुष्ट हो जा आंख से झरझरा आंसू गिरेला पंडित जी के आंख से झरझरा आंसू गिरेला पंडित जी के लोर से पोथी भेजाला बबुआ राजा जनक जी पियर धोती पहले
जब माई बहन लोग रो रो के गीत गावे लगेला हाँ हाँ तो ऐसा मारो में केहू ना रहे जेकरा आंख से आंसू ना गिरे। हाय बेटी का होई बेटा भाग से जन्मे ले बाकी बेटी सौभाग्य से जन्मे ले। बेटा निमन होई है तो एगो खानदान के नाम रोशन करी है मगर बेटी निमन हो जाई तो दूगो खानदान के नाम रोशन करी काहे कि बेटा से एगो खानदान चलेला बेटी से दूगो खानदान चलेला। सही बात बा। बेटी जब ना गांव से बेटी चल जाली वो गांव खातिर बबुआ कम से कम 1 महीना ना 1.25 महीना तक जब तक ले उमारो उखड़ाला ना ओ घड़ी ले ओ गांव के रूहानी खत्म हो जाला। इरोवा सब देखले हो कब जगले रहू बाबा हो छोरा के पतिया जई है सीता बेटिया जोड़िया मिला बेटिया जोड़िया होई है बेटिया जोड़िया कीर्ति बेटिया जोड़िया जोई है। कन्यादान के विधि दुनिया के सबसे उत्तम दान आ दानों में सबसे उत्तम दान कन्यादान हो। अगर अपना जीवन में कोनो बाप अपना बेटी के कन्यादान नहीं करो तो ओकर जीवन सार्थक नहीं खे। हमने के देखले बानी जाके जेकरा बेटी ना होला चाचा तो दूसरा के बेटी के दान करेले काहे खातिर अपना जीवन के सार्थक बनावे खातिर। काहे कि फागू बाबा लिख के गइनी कि बेटी होई ईश्वर के बोझ होई बेटी होई तो तर जाइबो वेद शास्त्र उलट के देखो बेटी होई तो स्वर जाइबो। जामना घरी कन्यादान दियाला कन्यादान के विधि होखे लगेला मारे में सुन के हु ना रहे जेकरा आंख से झरझर आंसू ना गिरे। बेटी के आंख से आंसू गिरेला बेटी थर थर कापेली कि सारा मारो में के सखी लोग रोएला रो रो के माई बहन लोग गीत गावेला कहेला लोग कैसे कि अरे बाबा के